सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया भाषा, साहित्य, संगीत नापं संस्कृति ख्यलय् थःगु सः थ्वय्का च्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् छम्ह साहित्यकारयागु सः ब्वयेगु जुइ। वय्कः खः अर्जुन महर्जन। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। थौंकन्हय् छु ज्याझ्वलय् तक्यनादिया ले? थौंकन्हय् प्राविधिक ज्या यानाच्वनागु दु। इलेक्ट्रिक व चाहिँ खानेपानीया पट्टि धारा जडान धकाः धाइ, उइत प्लम्बिङ नं धाइ। व निता ज्या चाहिँ प्राविधिक रूपमा जि लजगाःया रूपय् यानाच्वनागु दु। ए, थःगु व्यक्तिगत लजगाः खः कि सामूहिक खः कि गथे खः थें? सामूहिक रूपमा पासापिं दु। हजुर। अले ठेक्काया रूपय् कयाः यानाच्वनागु दु। हजुर, छि ला छम्ह नेवाः अभियन्ता नं जुयादी। नेवाः अभियन्ता जुइ स्वयाः न्ह्यः चाहिँ छि छम्ह कविया रूपय् म्हसीका नं च्वनादीगु दु। छिगु थ्व साहित्यय् चाहिँ रुचि गनं दुगु? साहित्य रुचि धायेबलय् जि स्कुल ब्वनाच्वनागु ई नेपाली ब्वंकीम्ह सरं चाहिँ गु कविता वाचन याकी नि, पाठय् दुपट्टि। हजुर। व वाचन यानागु झ्वलय् चाहिँ छं चाहिँ कविता वाचन याये सः, छं च्वये नं सइ, च्व धकाः चाहिँ सरं ग्वासः ब्यू। अले अनंनिसें चाहिँ सरया प्रेरणा गु दु खः, अनंनिसें सरया प्रेरणा चाहिँ कविता च्वयेगु यानागु खः। धायेबलय् स्कुलंनिसें हे कविता च्वयेगु यानादिया? हजुर, स्कुलबलय्‌निसें हे कविता च्वयेगु याना। स्कुलबलय् कविता च्वयेबलय् चाहिँ नेपालीं च्वयादिया कि नेपाल भाषां च्वयादिया? उबलय् स्कुलय् चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हाये मरुपट्टि, नेवाः भाषां खँ ल्हात ला सर नेवारीमा बोल्यो धकाः चाहिँ कनाबीगु ई जूगुलिं चाहिँ स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् ल्हायेगु नं उलि वातावरण मरुसां जिमिसं चाहिँ ल्हाना। हजुर। तर चाहिँ स्कुलय् चाहिँ नेपाली ब्वंकीम्ह सरं अछिं याःगु जुयाः चाहिँ विशेष रूपमा चाहिँ नेपाली कविता च्वयेगु याना। नेवाः भाषां ब्वने नं मसः, च्वये नं मसः धाये थें तुं। हजुर। व इलय्। नेपाली भाषां कविता च्वयावंच्वंगु इलय् चाहिँ अले जि नेपाल भाषां च्वयेमाः धइगु थ्व विचार चाहिँ गनं वल थें? व नेपाली ब्वंकीम्ह गु सर खः, पूर्णबहादुर अधिकारी सर खः। वय्कः सरं चाहिँ अझ छं छंगु मातृभाषां च्वल धाःसा अझ छं क्वातुक च्वये फइ, अझ छं स्याचुक च्वये फइ, अझ बांलाक च्वये फइ, छंगु अभिव्यक्ति बांलाइ छंगु मातृभाषां च्वल धाःसा, छंगु मातृभाषां च्व धकाः धाःगु इलय् चाहिँ सर जिं च्वये मसः रे धया धयागु टाइमय् चाहिँ छंगु गामय्, छंगु टोलय् चाहिँ नेवाः भाषां च्वये सःपिं दइ, इपिं नापलाः, इमिपाखें सय्‌कि, सय्‌काः चाहिँ छं च्वये या धकाः चाहिँ वय्‌कलं गु धयादिल। अले लिपतय् चाहिँ जि छगू संस्थाय् आबद्ध जुया, व न्हुजा सांस्कृतिक पुचः खः। व संस्थाय् आबद्ध जुइबलय् व अन चाहिँ श्रीकृष्ण महर्जन दाइ गु वय्‌कः चाहिँ नेवाः राष्ट्रिय पत्रकारिता ब्वइम्ह नायः नं खः पुलांम्ह। वय्‌कः चाहिँ कलेजय् चाहिँ नेपाल भाषा कयाः ब्वनातःगु खनी। अले वय्‌कलं चाहिँ नेवाः भाय् सः, च्वये नं सः, ब्वने नं सः। अले वय्‌कःयापाखें जिं चाहिँ च्वयेगु चाहिँ सय्‌का। हजुर। वय्‌कःयापाखें जक सय्‌का कि पिने वनाः छिं नं नेपाल भाषा ब्वनेगु कुतः नं यानादिया ले? जि वय्‌कःयापाखें जक सय्‌का, अले छेँय् चाहिँ न्हापा स्वस्थानी व्रत कथागु बाखं दु। व चाहिँ नेवाः भाषां चाहिँ छेँय् चाहिँ बाखं कनी याना, व कारणं नं उकिं नं जितः यक्व ग्वासः जुल च्वयेत। हजुर। आः ज्याझ्वः न्ह्याके स्वयाः न्ह्यः चाहिँ छिं च्वयादीगु चिनाखँ छपु नं न्यंकादिसँ ले। दकलय् न्हापांया चिनाखँ न्यंके त्यना। पुलुपुलु गेरा मतक्यं वा। जः मावंपिं जः मखना तन, खिउँ ला मखु अय्‌नं तन। पुलुपुलु गेरा मतक्यं वा, पुलुपुलु गेरा मतक्यं वा। खिउँ चीके भन म्हुतु जक न्याःपिं, खिउँ चीके भन म्हुतु जक न्याःपिं, न्याय्‌कुं न्याय्‌कुं हे ल्हापसा त्वःगु सले थारा न्हुल ला मस्यू बा। सः नं थाहां मवल, म्हुतु न्याया ज्या मन्यात। पुलुपुलु गेरा मतक्यं वा, पुलुपुलु गेरा मतक्यं वा। कं म्वय् हिले भन स्वांत तक नं, ज्वाला थें आभा जुया क्वब्वाःगु खः छगू ई। कं म्वय् हिले भन स्वांत तक नं, ज्वाला थें आभा जुयाः क्वब्वाःगु खः छगू ई। वइ फःपुलं नं कं स्वां जुइ मफुत। वइ फःपुलं नं कं स्वां जुइ मफुत। बर्कंछि, बर्कंछि स्वांत कं जुयाः लुये वल। बर्कंछि, बर्कंछि स्वां कं जुयाः लुये वल। पुलुपुलु गेरा मत क्यं वा, पुलुपुलु गेरा मत क्यं वा। द्यनाच्वंम्ह धुँया ग्वाय् पियाच्वनागुलिं, द्यनाच्वंम्ह धुँया ग्वाय् पियाच्वनागुलिं मस्यूगु ला मखु, न्ह्यलं चाल कि ला त्यायेत बेर मरु। अय्सां, अय्सां मस्त ओहो, अय्सां, अय्सां मस्त ओहो, पुलुपुलु गेरा मत क्यं वा। हाकुगु ग्वरलय् पीसलाचां च्वत्तु च्वला, हाकुगु ग्वरलय् पीसलाचां च्वत्तु च्वला। धनाच्वंगु ग्वतुकेत हथाय्‌गुलिं यचुगुयात बुलुका, बुलुके धुंकाः यःयः थेचुका, यचुल धकाः ब्वयेत हथाय्‌गुलिं। कतलासिं त सिंहासनय् च्वना, सिंहासनया उसाँय् तकं लव नयाच्वना। कतलासिं त सिंहासनय् च्वना, सिंहासनया उसाँय् तकं लव नयाच्वना। पुलुपुलु गेरा आः ला जि हे मजिल, वा रे लँ क्यं वा। पुलुपुलु गेरा आः ला जि हे मजिल, वा रे लँ क्यं वा। सुभाय् दु छितः। छिगु चिनाखँलय् विशेष यानाः सरकारयात ध्याचू नकेगु, समाजय् मछि मजिगु खँत जक दुथ्यानाच्वंगु जिं खना। छिगु बिचारय् थ्व हे साहित्य खः ला? जिगु बिचारय् जिं गु च्वयेगु याना, जिं साहित्य च्वयेगु परिवर्तन ह्यूपाः हयेमाः धइगुपति आधारय् गु व्यथित दु, विसंगतित दु, उइत चाहिँ उला चाहिँ परिवर्तन याये फइ धइगुपति चाहिँ जिगु चाहिँ धारणा दु। उकिं जिं अप्वः कविताय् थ्व ढंगं च्वयेगु यानाच्वना। हजुर, परिवर्तनया खँ ल्हानादिल। परिवर्तन ह्यूपाः हयेगु निंतिं चाहिँ साहित्य गुलि थाय् काः ले सा? परिवर्तनया साहित्य थाय् गुलि दु धकाः गु न्ह्यसः न्यनादिल। अप्वः थाय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ माया मतिनायुपति गु साहित्यं चाहिँ थाय् कयाच्वंगुपति अवस्था दु। थ्व अवस्थाय् निश्चय नं थुगु ह्यूपाःयुपति परिवर्तनयुपति गु साहित्य दु, उकियु निश्चितं थाय् कम खः। तर अय्सां नं थ्व गु साहित्य खः, परिवर्तनयु लागि च्वयुपति गु साहित्य, व चाहिँ कालान्तर तक नं व धिसिलाक्क हे न्ह्यावनी धइगुपति जितः आशा दु। माया मतिना धइगु क्षणिक जुइ। तर थुगु साहित्य खः, परिवर्तनयु लागि च्वयुपति गु साहित्य खः, व चाहिँ कालान्तर तक जिगु रूपं न्ह्यानाच्वनी। अले थ्व विरोध, आक्रोश प्वंकाः जक साहित्य न्ह्यावनी ला, ह्यूपाः वइ ला? थुकिं नं जक हे चाहिँ आशा याये मछिं। तर माया मतिनायु गु साहित्य दु, उकिं ला परिवर्तन यानाच्वंगु अवस्था खने मरु। यय्‌काच्वंगु दु, उकियुपति व्यापकता दु, तर उकिं चाहिँ समाजय् परिवर्तनयु चाहिँ आभास चाहिँ जुयाच्वंगु मरु। निश्चय नं साहित्यं चाहिँ परिवर्तन जु विश्वय् जुयाच्वंगुपति आभास ला झीसं यक्व न्यनाच्वनागु दु, खनाच्वनागु नं दु, गुलिं गुलिं ला साहित्यया माध्यमं परिवर्तन जुयाच्वंगु अवस्था दु। उकिं चाहिँ थुकियु चाहिँ महत्व नं दु। हजुर, छिं आः परिवर्तनया निंतिं साहित्य च्वयेगु धयादिल। आः साहित्य जक छिं च्वयादिया ला कि मेगु मेगु नं परिवर्तनया निंतिं मेगु छुं च्वयादिया ले? परिवर्तनया लागि न्हापा जिं पत्रिकाय् थःयु नां मतसे मेगु नां तयाः आर्टिकल नं च्वयेगु याना। व चाहिँ परिवर्तनया लागि खः। थःयु नां च्वलापति चाहिँ ज्यामछिं जुयाः चाहिँ मेगु नां तयाः चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ आर्टिकल नं च्वयेगु याना। हजुर, छिं च्वयादीगु थ्व आर्टिकल, साहित्य, चिनाखँ नं चाहिँ छुं परिवर्तन जू दु कि मरु ले समाजय्? जू दु। जिं गु आर्टिकल च्वया, व आर्टिकल अनुरूपय् निगू स्वंगू ज्याझ्वः चाहिँ जिं महसुस याना। व जुया नं च्वंगु दु, खना नं च्वंगु दु। हजुर, थःम्हस्यां च्वःथें परिवर्तन जूबलय् चाहिँ छितः गथे अनुभव जुल ले? व ला एकदम लय्ताः वः, लसता वः, च्वयाः नं छुं परिवर्तन चाहिँ जू खनी। हजुर। त्यो चाहिँ आभास चाहिँ खनी। आः छिं साहित्य च्वयेबलय् विषयवस्तु चाहिँ थ्व हे समाज परिवर्तन यायेगु जक विषयवस्तु कयाः च्वयादिया ला कि मेगु छुं विषयवस्तु नं कयादिया? मेमेगु नं दु, रोमान्टिक धाइ नि, झी माया मतिनायु नं दु, तर अक्सर चाहिँ इपिं चाहिँ जिं पित मब्वया, मला च्वयेगु चाहिँ याना। आः थौंकन्हय् आधुनिक मौलिक कथं नं साहित्य न्ह्याका वनाच्वंगु दु। आः छिसं चाहिँ छगू छन्दबद्ध जुयाः मिले यानाः पाठ ब्वनादी, चिनाखँ ब्वनादी। आः थुकिया निंतिं छिं चाहिँ गन क्लासत कयादी ला कि गथे खः? विशेष रूपं ला जितः थ्व छन्दबद्ध कविता च्वयेबलय् ला स्वस्थानी बाखंयागु श्लोक दु नि, सुरुं श्लोक ब्वनेमाः। व श्लोकं चाहिँ जितः प्रेरित जूलिं चाहिँ जिं चाहिँ छन्द प्रति चाहिँ ल्हाः न्ह्याकूगु खः। अले चाहिँ विशेष रूपं जितः छन्द च्वयेबलय् चाहिँ झी रश्मि नापित ज्यू चाहिँ जितः भतिचा ग्वाहालि ब्यूगु दु। अले उलिं जक जितः मगाः थें च्वना, जिं तुइबहादुर सरत नं नापलाना, अले तुइबहादुर सरं चाहिँ झी माधव जिं ठ्याक्क धाये मवल। वय्कः छकः नापला धकाः धाः, वय्कःयात नं नापलाना, अले वय्कःयाके ई मरु जूलिं वय्कः लिसे चाहिँ थ्व सय्केगु चाहिँ मजुल। अले झी थ्व लोककवि राजभाइ जकःमिजु चाहिँ छगू क्लास काःगु दु। अले उ क्लासय् नं जिं च्वना चाहिँ सय्केगु मौका ह्वःताः जुल। अले छिं साहित्य च्वयेगुलिं, साहित्य च्वयादिल, साहित्य चिनाखँ, अले आर्टिकल नं च्वयादी धयादिल। व बाहेक मेगु नं छुं च्वयादिया ला कि? व बाहेक म्ये च्वयेगु याना, गजल च्वयेगु याना, अले बाखं नं च्वयेगु याना। तर इपिं चाहिँ विशेष रूपमा जिं पित बीगु चाहिँ मयाना। ए, हजुर। च्वया चाहिँ तयागु दु। च्वये धुंकाः ला पित बी नं मेपिन्त न्यंके मास्ति जुइ नि मखु ला? व बाखंया विषयलय् जिं तुइबहादुर सर लिसे छकः, सर जिं नं बाखं च्वयातयागु दु। व बाखं छकः स्वयाः सफूया रूपय् पिकाये मतिइ दु सर धकाः धाइबलय् चाहिँ पिकायेत हथाय् चाये मतिनि। बाखंया विषयलय् चाहिँ छगू छं च्वयातःगु बाखं न्यंकि, अले अन चाहिँ च्वना चाहिँ समीक्षाया रूपय् गय् च्वं, गथे च्वं धइगु छलफल निं ब्याके, अथे याना वन धाःसा अझ बांलाइ। व सरं धयादियो, उकिं चाहिँ जि व वातावरणया लागि लं च्वनाच्वना तिनि। हजुर। अले आः छिं धयादिल, आः चिनाखँ, म्ये, गजल, बाखं दक्वं च्वयादी धयादिल। थ्व दक्व मध्ये चाहिँ छुकी छितः आपाः नुगः क्वसाः ले? चिनाखँ हे खः। जि आपाः जिगु चाहिँ च्वसा न्ह्याःगु धइगु चिनाखँ हे खः। हजुर, आः थ्व चिनाखँ छिं ला यक्व हे च्वयादी धुंकल जुइ। आः चिनाखँया जक हे सफू लिकायेगुपट्टि बिचाः दु कि मदु ले? चिनाखँ पिकायेगु सफू मतिइ दु, पासापिन्त नं धया, तुइबहादुर सरत नं धया, मखु ला। अले उबलय् चाहिँ वातावरण गर्जुल गर्जुल, लिपतय् चाहिँ मतिइ वःपट्टि नं क्वलना वन। अले आः चाहिँ सुंक च्वनाच्वना तिनि, पिकायेगु मतिइ दु सफूया रूपय्। आः ग्वःपुति चिनाखँ च्वयादी धुन ले? अले 200 पुति चिनाखँ च्वये। छगू सफुली मन्यनी थें नं च्वने धुंकल। आः छगूली मन्यन धाःसा वइत निगू याना, निगू स्वंगू याना पिकायेगुपट्टि। हजुर, हाकनं छपु चिनाखँ, छितः यःगु चिनाखँ न्यंकादिसँ ले। हजुर, हस्। छ्यं दु बामय् काना। सः फाते जुल कि बेसुर जुइ, बेसुरय् सुल तल कि सुस्वर जुइ। सः फाते जुल कि बेसुर जुइ, बेसुरय् सुर तल कि सुस्वर जुइ। सुर ला सुर, तालय् लाक्क सुर तयेमाः खनी, तालय् मलाःगु सुर तालय् मन्ह्याये खनी, तालय् मलाःगु सुर तालय् मन्ह्याये खनी। अकिं हे मखा जुइ, अकिं हे मखा जुइ, बेथं बेथं देयायइ। अकिं हे मखा जुइ, बेथं बेथं देयायइ। सुथं लाकि भनं हथासं, लिमला थिमला धेंधें बल्ला कासा। सुथं लाकि भनं हथासं, लिमला थिमला धेंधें बल्ला कासा। कासामितय् थःथः हे धक्कु हाथ्या, हुस्लुं पुया फुस्लुं फगत। हुस्लुं पुया फुस्लुं फगत रस व हे सिसि जक हिल तुं। मू मसःगु सवाः थौंतलें देय्‌या ह्यूपा। मू मसःगु सवाः थौंतलें देय्‌या ह्यूपा। अंश ग्वतुपिनि धस्वात। अंश ग्वतुपिनि धस्वात। बस, थुलि जक हे मखः थौंतलेंया ह्यूपा। अंश ग्वतुपिनि धस्वात। बस, थुलि त हे जक मखः थौंतलेंया ह्यूपा। आशा तंपिं आशा खन्तांत, आशा मरुपिं आशा मरुत। चाकलाःगु आसमति चाःहिउं थातय् मला। अजब गजब अजुगति ई। ह्यूपाया ह्यूपाया दथुइ बामय् कनाः बामसिक्क दये थौं। ह्यूपा ह्यूपाया हे दथुइ बामय् कनाः बामसिक्क दये थौं। सुभाय्। चिनाखँ न्यंकादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय्। आः थौंकन्हय् छितः नेवाः अभियन्ताया रूपय् कयाच्वंगु दु। आः समाजय् छम्ह नेवाः अभियन्ताया भूमिका चाहिँ छु छु दु ले? समाजय् गु यायेमाःगुपति ज्याखँत खः, व ज्याखँत सही तरिकां यायेमाःगु खः, व सही तरिकां यानाच्वंगु खने मरु। गु प्रशासनिक ढंगं यायेमाःगु खः, अले झीगु नागरिक अधिकार गु खः नि, व नागरिक अधिकार ला सकसितं नं समान रूपं, समानताया रूपय् दयेमाःगु खः, तर व समानताया रूपय् अधिकारत बियाच्वंगु खने मरु प्रशासनिक रूपं। व अधिकार समानताया रूपय् अधिकार सकसितं प्रत्याभूत यायेमाः, व सही ढंगं विकास निर्माणया ज्यात यायेमाः, अन भ्रष्टाचार जुइ मज्यू, अन चाहिँ कुरीति जुइ मज्यू, गु सुविधा जनतां दयेमाःगु खः, व सरल ढंगं, सही ढंगं चाहिँ जुइमाः धइगुपति गु भावना खः, उकिं चाहिँ समाजय् जुयाच्वंगुपति व गु बेथिति खः, उकिया लागि नं अभियानया रूपय् न्ह्याःवनाच्वनागु दु। अले छि न्ह्याःवनाच्वंगु लँपुइ चाहिँ जनतापिसं गुलि साथ सहयोग याः ले सा? थ्व गु ई धइगु सरकारं, सरकारी ज्याखँया क्रम खः, सरकारलिसे ल्वायेत जनता अझ नं ग्याःनि। जनतातय्के अझ नं ग्याःचिकु दनि। अय्सां तबि नं झीसं गु सः तयेबलय् व सलय् चाहिँ जनतां साथ बियाच्वंगु दु। व हे साथं चाहिँ आः तक नं न्ह्याःवनेगु ग्वासा जुयाच्वंगु दु। जनतां ग्वाहालि याःगुलिं हे छितः नं न्ह्याःवने अःपुयाच्वंगु दु। हजुर, अथे आः थ्व किपुइत सांस्कृतिक क्षेत्र घोषणा यायेगु ज्याखँय् नं न्ह्यानाच्वंगु दु। आः थुकी चाहिँ गुलि चुनौती वइच्वंगु दु ले? चुनौती वइच्वंगु दु। कीर्तिपुर नगर सांस्कृतिक संरक्षित क्षेत्र धकाः गु नगरपालिकां चाहिँ घोषणा याये धुंकल। वं पुलांपति मेयर रमेश महर्जनज्यू चाहिँ व ऐन नं दय्काः कार्यान्वयनया लागि चाहिँ पलाः नं न्ह्याके धुंकूगु खः। तर कार्यविधि छगू चाहिँ वय्कलं दय्के मफुत, वय्कःया कार्यकालय्। व कार्यविधि दय्के मफुगु कारणं यानाः व लँपु चाहिँ चाला मवन। तर लिपा गु वःम्ह मेयर खः, राजकुमार नकर्मीज्यू, व गु ऐनय् च्वंगु मर्म हे स्यंकाः चाहिँ हानं वइत चाहिँ पुनर्लेखन धकाः वइत चाहिँ संशोधन यानाः चाहिँ वय्कलं चाहिँ ऐन पिकलादिल। व गु वय्कलं यानादीगु ज्याप्रति गु मर्म हे मदये धुंकाः ला व ऐन ला ज्यालगे हे मजुल नि। जनताया उपति गु दयेमाःपति अधिकार हे उके मदये धुंकाः ला व ऐन ज्यालगे मजुल। उकिं वय्कलं याःगु ज्याप्रति विमति जुयाः जिमिसं चाहिँ अदालतय् मुद्दा तयातयागु दु। व मुद्दा चाहिँ न्ह्याःवनाच्वंगु दु। आः 6 गते नं व हे मुद्दाया पेशी नं दु। थथे अदालतय् मुद्दा जुल कि ला वनाच्वने माली नि मखु ला। अले उकिया निंतिं चाहिँ छि याकःचा झायादीगु ला कि सुनां सुनां साथ बियाच्वंगु दु ले छितः? झीके टिम दु, न्याम्ह खुम्हेसिगु टिम दु। व न्याम्ह खुम्हेसिगु पाखें संयुक्त रूपं मुद्दा दायर यानातयागु दु। अले वनेबलय् चाहिँ सु सु पासापिं लाः, वय्कः पासापिं चाहिँ वनी। हजुर, थ्व अदालतय् वनाच्वनेमाःगु ज्याखँ चाहिँ आः छि परिवारय् च्वंपिं मनूतय्सं नं छुं धाइ जुइ मखु ला? वय्कःपिन्सं व अदालतय् वनाच्वंगु खँ चाहिँ मस्यू। हजुर। छेँनं चाहिँ। तर झी अदालतय् वनेगु धाल कि झीके यक्व ग्याःचिकु दु। हजुर। तर सही ढंगं, सही तरिकां वन धाःसा अदालतय् नं यक्व ग्यायेमाःगु थ्यंक अवस्था मरु। छिं न्हाचः धयादिल, थ्व टिम दु, टिमयापिं चाहिँ सु सु लाः वय्कःपिं वनीगु धयादिल। आः व बाहेक मेपिं जनतापिन्त नं कनाः छिमिगु लागि जिपिं जुयाच्वनागु खः धकाः इमित नं साथ नाप यंके ज्यू कि मज्यू थें? वय्कःपिन्त साथ यंके ज्यू। जस्तै नेवाः देय् दबूपिं पासापिन्सं नं यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु। विशेष रूपं थुके चाहिँ नेवाः देय् दबूया हे ग्वासा व ग्वाहालि दु। आः छि नेवाः अभियन्ता जुयादिल, छि आः कीर्तिपुरय् जक हे लक्षित यानाः ज्या यानाच्वनादिया कि कीर्तिपुरं पिहां वनाः मेमेथासय् नं ज्या यानाच्वनादीगु दु ले? किपू क्षेत्रं पिहां वनाः नं जिगु व्यक्तिगत रूपं जिं याये फुगु ग्वाहालि चाहिँ यानाच्वना, जस्तै खोकनाया उपति गु आन्दोलन दु, वापी निसें कयाः व आन्दोलनय् नं जि थप सहभागी जुयाः ग्वाहालि यानाच्वनागु दु। अले अन दिपाया उपति गु दु, चाबहिलया उपति, अन नं जि थप व्यक्तिगत रूपं चाहिँ सहभागी जुयाः चाहिँ ग्वाहालि यानाच्वनागु दु। आः छित थथे ग्वाहालि यायेबलय् गुलि अःपु, गुलि थाकु ताः ले सा? व्यक्तिगत रूपं यायेबलय् ला थःके दु ई छ्यलेगु खः, यायेमाः धइगु भावना खः, झीगु हे लागि खः, समुदायया लागि खः। जि समुदायलय् च्वनाच्वनाम्ह, समुदायं विमुख ला जुइ फइ मखु। उकिं समुदायया हकहितया लागि यायेमाः धइगु जिके भावना दु, व हे भावना प्रेरित जुयाः चाहिँ यानाच्वनागु दु। उकिं छुं नं बाधा व्यवधान जिं मखन थुके। आः समाजया लागि यायेमाः धइगु छिं खनादिया। आः समाजया लागि जिं थ्व याये धइगु छुं उद्देश्य दु ला कि? दु। जस्तै कीर्तिपुरया उपति गु दरबार थौंकन्हय् लोप जुयाच्वंगु उपति अवस्था दु। हजुर। उकिया प्रमाणत न्हापा दरबार दु धइगु प्रमाणया उपति फोटोत पिने बजारय् पिहां वये धुंकूगु अवस्था दु। व दरबार पुनर्निर्माण यायेमाः धइगु उपति जिके भावना दु। उके चाहिँ मेपिं पासापिनिगु नं साथ सहयोग दु। तर व यायेत पिने च्वनाः हालां जक मज्यू खनी। व ला थासय् थ्यंके माःगु खनी। हला, व थासय् थ्यंके माः धइगु हिसाबं हे वडा अध्यक्षय् नं समुदाय प्रतिनिधि कथं हे जिं उम्मेदवारी बियागु खः, हला। हजुर। तर विशेष कारणं चाहिँ थुसी चाहिँ व थासय् थ्यंके मफुत, हला। हजुर। आः वंपिं पासापिं गु दु, थ्यंपिं हनेबहःपिं गु दु, वय्कःपिन्सं चाहिँ व दरबार पुनर्निर्माणया लागि चाहिँ पहल यानादी धइगु जिं आशा नं यानाच्वना। हजुर। आः छिं नकतिनि धयादिल, समाजया लागि निर्वाचनय् नं ल्हाः तयादिल धयादिल। आः यदि छि चाहिँ व थासय् थ्यंगु खःसा छिं छु छु ज्या याये फइ ले? व थासय् थ्यंसा याये फइगु व दरबार पुनर्निर्माणया उपति प्रारम्भिक चरणया गु ज्यात दु। व थाय्‌या उपति लागा घोषणा यायेमाल, गनंनिसें गन तकया उपति दरबार लागा खः, व लागा घोषणा यायेमाल। अले अन चाहिँ गु च्वनाच्वंपिं, स्थायी रूपं च्वनाच्वंपिं समुदायपिं, थः जिगु हे टोलयापिं दाजुकिजा मांबौपिं दु। वय्कःपिनिगु लागि चाहिँ स्थानान्तरण, उचित क्षतिपूर्ति मुआब्जाया व्यवस्था यानाः चाहिँ स्थानान्तरण यायेगु उपति चाहिँ सोच दु। अले अन चाहिँ झी विष्णुदेवी अस्पताल गु दु, व अस्पतालय् चाहिँ किपूवासीपिनिगु लागि हे नं छगू बांलाःगु उपति स्वास्थ्य उपचारया उपति व्यवस्था छेँ छेँ वनाः चाहिँ प्रारम्भिक चरणया चाहिँ, जस्तै महिला, सुत्केरी महिला, बालबच्चा, वृद्ध वृद्धापिनिगु लागि चाहिँ छेँ छेँ स्वास्थ्य उपचारया व्यवस्था याये फइगु अवस्था दु। हजुर। व आः त्यानावःपिं गु व थासय् थ्यंपिन्सं नं, हनेबहःपिन्सं व ज्याखँ यानादी धइगु चाहिँ भलसा नं कयाच्वना। ए, हजुर। अले छिं न्हाचः धयादिल, अन गु दरबार क्षेत्रय् च्वंपिन्त स्थानान्तरण यायेगु बिचाः यानादिल। आः व थासय् च्वनाच्वंपिं मनूतय्सं थःगु थाय् त्वःताः स्थानान्तरण जुइत, मेगु थासय् वनेत मानय् जुइ कि मजुइ ले? झीसं छगू 6-7 महिनाया चाहिँ बागुरा देथाय् चाहिँ अभियान यानागु दु। नगरपालिकां चाहिँ गु तलेजु मन्दिर न्हापा दु थाय् खः, व थासय् चाहिँ वडा भवन दय्केगु धकाः चाहिँ वय्कःपिं न्ह्यचिलादीबलय् चाहिँ अन वडा भवन दय्के दइ मखु। अन दय्के मज्यू। अन चाहिँ पुरातात्विक रूपं चाहिँ व तलेजु मन्दिर क्षेत्र खः। अन चाहिँ तलेजु हे दय्केमाः धकाः चाहिँ झीसं चाहिँ 6 महिना तक चाहिँ धर्ना च्वने थें तुं सुथय् बहनी ब्यानर पोस्टर ब्वयाः चाहिँ 6 महिना तक च्वनाः चाहिँ बल्ल नगरपालिकां चाहिँ समिति दय्काः तलेजु भवन अध्ययन निर्माण समिति धकाः छगू अय् ढंगया उपति दय्काः वय्कः जिपिं नं उके च्वनाः चाहिँ व तलेजु मन्दिर चाहिँ दय्के धुंकूगु दु। हजुर। व क्रमय् चाहिँ व गु लाय्कू दरबार क्षेत्रय् च्वंपिं मांबौ दाजुकिजापिं खः, वय्कःपिनिगु धापू छु दु धायेबलय् जिमित उचित क्षतिपूर्ति व मुआब्जा बिल धाःसा जिपिं थ्व थासं त्वःतेत तयार दु धकाः गु धयादिल। व हे प्रेरणां नं व दरबार दय्के फइगु अवस्था दु। वय्कःपिनिगु भावना व्यक्त जुइ धुंकल। जुइ धुंकूगु अवस्था दु। उचित क्षतिपूर्ति मुआब्जा बिल धाःसा जिमिसं चाहिँ त्वःतेत तयार दु धइगु वय्कःपिनिगु हे गु भावना खः। व हे भावना अनुरूप न्ह्यावन धाःसा अन दरबार दय्के फइगु अवस्था पक्कां दु। वय् ला पुलां पुलां खँ ला गुलि ल्वःमं धुंकल, आः थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌सं सी मखये धुंकल। अथे जुयाः दरबार दय्के फुसा ला तसकं हे बांलाःगु खँ जुल। आः उकिया निंतिं आः छिं नं पलाः न्ह्याका हे च्वनादीगु दु, छित आः थ्व ज्या पूवनेमाः धइगु भलसा दु। आः अथे हानं लिपा वइपति निर्वाचनय् हाकनं दनेगुपति बिचाः दु कि मदु ले? टिम दु, टिम न्ह्यावनेगु धइगु हे खँ दु, मखु ला। अन थाय्‌क अवस्था थ्यनीबलय् गर्जी, तयारी चाहिँ यायेगुपति अवस्था चाहिँ दु। हजुर। आः बाया वने स्वयां न्ह्यः छित यःगु कविता, गजल छु दु, छपु न्यंकादिसँ ले। हस्, ज्यू। छन्हु चिनातयागु छपु कोरोना इलय् च्वयागु चिनाखँ छपु न्यंके। थ्व छन्हु च्वयातयागु खः। थ्व जिं हे सिर्जना याना छगू ढाँचा तया, जस्तै झी मालिनी छन्द धाइ, अन झी बसन्त तिलका छन्द धाइ। अथे धाये थें तुं थ्व छन्दया नां चाहिँ जिं नेपाःमि श्री धकाः चाहिँ छन्दया नां तया। झी थःम्हेस्यां मात्रा चिना च्वइगु खः। थुके चाहिँ र, ज, भ धकाः गण दु, स्वंगू गण दु। थुके रलय् दीर्घ ह्रस्व दीर्घ, जलय् ह्रस्व दीर्घ दीर्घ, भलय् चाहिँ दीर्घ ह्रस्व ह्रस्व तया चाहिँ जिं थ्व कोरोना इलय्, कोरोनायागुपति विषयलय् चाहिँ जिं थन चिनाखँ च्वयातयागु खः। थ्व थथे दु। भ्वासचा ज्वनाः दुहां वल, यःयःथे उखे थुखे जुल। भ्वासचा ज्वनाः दुहां वल, यःयःथे उखे थुखे जुल। छ्यालब्याल ल्वाकबाकल, कोरोना छ न्यंक चाःहुल। छ्यालब्याल ल्वाकबाकल, कोरोना छ न्यंक चाःहुल। पाहां जुयाः अह्रें दुस्वः वल, ज्यासलं थरय् पुना वल। पाहां जुयाः अह्रें दुस्वः वल, ज्यासलं थरय् पुना वल। ख्वाः मरु मखं सुनानं छ, कोरोना छ ज्यान काः वल। ख्वाः मरु मखं सुनानं छ, कोरोना छ ज्यान काः वल। त्वःतया जूसां जुयाच्वन, त्वःचिना जूसां जुयाच्वन, त्वःतया अथें ज्यलाच्वन। सुनां सुं खनाः मग्याःम्ह राक्षसी, कोरोना व थें खयावल। सुं खनाः मग्याःम्ह राक्षसी, कोरोना व थें खयावल। ग्याःजिग्याः फुक्कं स्वग्याः थन, ग्याःजिग्याः फुक्कं स्वग्याः थन। ग्याः खयां मग्याः छु ज्या जुल। ग्याःजिग्याः फुक्कं स्वग्याः थन, ग्याः खयां मग्याः छु ज्या जुल। बन्द बन्द या दथुं गथि, कोरोना छ झन न्यनावल। बन्द बन्द या दथुं गथि, कोरोना छ झन न्यनावल। भ्वासचा ज्वनाः दुहां वल, यःयःथे उखें थुखें जुल। छ्यालब्याल ल्वाकबाकल, कोरोना छ न्यंक चाःहुल। छ्यालब्याल ल्वाकबाकल, कोरोना छ न्यंक चाःहुल। ई कथं हे छिं कविता च्वयादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। हस्, सुभाय्। आः दकलय् लिपा झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? थन तक ब्वनाः जितः चाहिँ कविता वाचन यायेगु, जिगु अभियानया विषयलय् खँ कनेगु मौका बियादिल। उकिं आखनपिन्त सुभाय् देछासें, स्वकुमि सकलसित आपालं आपाः सुभाय् बियाच्वना। समुदायया लागि ज्या यायेत चाहिँ सदां सदां न्ह्यचलादी धइगु नं भलसा कयाच्वना। ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। हस्, ज्वजलपा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल छम्ह साहित्यकार अर्जुन महर्जनजुयागु नुगः सः। वय्कःयागु सः छिकपिन्त गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दुसा पक्कै नं स्वापू तयादी धइगु भलसा कयाच्वना। हाकनं मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तिपिनिगु सः ज्वनाः छिकपिनि दथुइ वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनीगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।